संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल मा रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। त संगवारी हो, आप मन ला जैसे कि पता होही, मैं हा कवर्धा घूमे बर गे रहे हूँ अपन बड़े दीदी के यहाँ। त वहाँ हमन घूमे बर गे रहे ना, त पता चलिस हवय कि कवर्धा मा ना जो कैलाश नगर हे, वहाँ पर ना जमीन से ही ना माता ह, सातों बहिनी माता ह निकले हे इसे करके। त हमन सोचे हन कि जब यहीं पास आ गए हैं, त हमन माता के दर्शन कर लेबो इसे करके। और वो भी जमीन से जब सातों बहिनी माता निकले हे, तो बहुत ये ताजुब वाले बात हेवे। तेकरे कारण ना हमन माता के हमन दर्शन करे के लिए हमन गे हन, तो ओकर कुछ वीडियो बना हो संगवारी हो, त आप मन भी ना हमर वीडियो में शुरू से लेकर अंत तक बने रहू, और आप मन भी ओ माता के, सातों बहिनी माता के आप मन भी दर्शन कर लू। तो चलो संगवारी हो, आप मन हमर वीडियो में बने रहो। त अब हमन ह माता रानी के दर्शन करे के लिए हमन ह जाए बर निकल चुके हन। त संगवारी हो, अब हमन पहुंच चुके हैं जहाँ पे ना जमीन से ही माता ह निकले हवे, त सात बहिनी माता निकले, तो ओकरे हमन ह दर्शन करे बर आहन। तो अभी भैया अउ मैं हमन सबो जन अभी जाके हमन अंदर दर्शन करबो। तो चलो आप मन वीडियो में बने रहो और आप मन भी हमर मन के साथ में ना माता के दर्शन करहू। त संगवारी हो, यही जो घर हरे जहाँ पे जमीन से माता ह ना साक्षात विराजमान होए, त एक घर के नजारा ला एक बार देख लव आप मन ह। त ये कच्ची मकान हरे जहाँ पे माता ला रखे गए हे। त यहाँ पे फोटो लेना और वीडियो लेना दोनों ही सख्त मना है, पर संगवारी हो, आप मन के लिए ही ना मैं अनुमति लेके मैं आप मन के लिए वीडियो बना हूँ। तो देखो, ये हरे सातों बहनिया माता, जेहा जमीन से ही निकले हुए। त वहाँ एक झन औरत हे ना, तेला सपना दे रहिस हे कि मैं यहाँ पे हूँ करके। त ओह जब जमीन ला कोड़िस हे ना, त सातों बहनिया माता ह सिंगार करके पूरा निकलिस हवे। त यही जो जमीन हरे संगवारी हो, जहाँ पे सातों बहनिया माता ह निकलिस हे, यहीं से माता ला कोड़ के निकालिस हे। और यहाँ पे देखो त्रिशूल, नारियल और ऐसे चौक जैसे बना हे ना, वहीं पे हमर माता रानी निकलिस हे। और ओकर जस्ट साइड में ही ना पत्थर वत्थर दिखत हे ना संगवारी हो, वहीं पे शीतला माता तको हवे। त ओहू ला शीतला माता ह सपना दे हे कि मैं यहाँ पे हूँ ऐसे करके। त चलो आप मन ला एक बार अउ दिखा देथव संगवारी हो। त देखो ये कच्ची मकान हरे, जहाँ पे हमर माता रानी ह निकले हवे। त चलो ओकर जो घर हरे, जहाँ पे माता रानी ह विराजमान होए हे, तो ये कच्ची मकान के अंदर में ही ना सातों बहनिया माता मन हे। तो ये हरे ओकर दरवाजा, जहाँ से हमन ला माता रानी के दर्शन करना हेवे। तो चलो चलथन हमन ह माता रानी के दर्शन करे के लिए अंदर मा। तो ये देखो संगवारी हो, ये हरे सातों बहनिया माता जो पूरा सिंगार करके निकले हे। एले प्रसाद रख। त संगवारी हो, अब हमन जो जमीन से माता रानी निकले रहिस ना, ओकर तो हमन दर्शन कर ले हन, अउ आपू मन ला हमन मोर साथ में दर्शन कर ले हू, है ना। तो अब दर्शन वर्शन तो हो गइस संगवारी हो वहाँ के माता रानी के, तो अब हमन जावत हन घर। तो सीधा अब घर जाके मिलथन फिर आप मन ला। तो अब दर्शन वर्शन होए के बाद में अब हमन जावत हन घर। तो देखो भैया दीदी मन सबसे पहले निकलत हे, देखो हमन निकलत हन, एदे यहू ह करत हे ड्राइविंग। तो संगवारी हो, अब हमन माता रानी के हमन ह दर्शन करके आ गए हन। तो आप मन ला बताए रहे ना कि वहाँ के माता ह जमीन से निकले करके, वाकई में ओ सच बात हरे संगवारी हो। वहाँ के एक झन जो लेडीज रहिस ना, ओला सपना दे रहिस हे कि मतलब मैं यहाँ पे हूँ ऐसे करके। तो ओह ना जब जमीन ला ऐसे कोड़ के देखिस हे ना, तो सच में वहाँ से माता ही निकलिस हे, वो भी सात, मतलब सातों बहनिया माता निकले हे। और आप मन वीडियो में देखे भी हो, मैं दिखाए भी हूँ। तो आप मन ला संगवारी हो दर्शन करके कैसे लगिस हे हमार माता रानी के, ओला कमेंट करके बताओ। तो मैं दर्शन करे हूँ, मोर बहुत अच्छा लगिस हे। और अगर आप मन हा कहाँ, कते जगह हे, वो बताए था, तो वो जो माता रानी के हमन दर्शन करे हैं ना, वो ह कवर्धा में हवे। और अभी अभी ही निकले हे वो माता रानी ह, सातों बहनिया ह। त संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, तेला आप मन कमेंट करके जरूर बताओ। अगर मोर ब्लॉग वीडियो पसंद आ गई होही, तो आप मन ह लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो। और हाँ चैनल संगवारी हो, आप मन ला हमर चैनल में ना छत्तीसगढ़ी से रिलेटेड बोली और भाखा के आप मन ला वीडियो देखे बर मिली संगवारी हो, तो आप मन हमर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर ले रहो ना, और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल मा जरूर सेट कर लू संगवारी हो, ताकि जब मोर नवा नवा वीडियो आए, तेकर नोटिफिकेशन आप मन के पास मा पहुँच सके, है ना। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।